अरे चले जी ये मुंह से निकलल नहीं खे एकदम हम फर्जा खोजत रही हां है तो 6 महीने लग जाला फर्जा खोजे में रोज खमा कर एक बार रोज भूला जाला खोजत नहीं बेटे में केन का कर देले बड़ी तू बुद्धि ज्ञान ना ले भइल दिमाग में गोबर घोराइल बा कोयला पोताइल बा गोबर तोरे दिमाग में गोबर घोराइल बा माने हुनी बसवार जात नहीं लकड़ी फकड़ी कुल नहीं खे बुद्धि ज्ञान ना बेटा के तू चल के उनी लगा ली बेट आय कोया से की टूटा फरसा लेके आइल बड़ा बेटा का फेंक देल बली बेटा कल टूट गइल कैसे माने तू का बैठल नहीं का हम तू तो जंगल चोरई कर दे बेरे जातन तू तो रोज जाली तो रोज जानी दोगला बेटा पहुंच देलिए का देखा हमार से कहत नहीं कि ज्यादा मन तुम तो लोला कुछ दे बबे हमार से ढेर दिमाग खराब करबा त सोच लिह हम जितना कहत न उतना चुपचाप कर आदमी लेखा तोर तो मेहर मगने का घरे बैठा रहे के बा हाथ में चूड़ी पहने त साड़ी पहन के घरे बल को रहता हैं कुल का मेहरारुए करे काम करे मेहरारुए हम जाके मुखिया तले ऑनलाइन करवा के लेबर कार्ड बनवाइनी आ कमो कर जे मरत दोगलो हैं मरत कम कर दे में ठीक बात हमार काहे के बनवली ह काहे हम कमा के देब तोरा ठूसे के हैं हम 12 ना जैती काहे 12 जीबे 12 ढेर बेसी 12 कमा लेबा कमा ना लेब हमार के काहे के बनवली अपन जातर लिया आदमी लेखा चुपचाप चल औरी कुल मर्द मौगी नहीं खस जाता हैं ए मर्द बाहर का जाए के अपन परिवार के हम संगे रहब अपन हम दो पैसा कामो करब हैं कुल मर्द मंगले ढेर तू ही तू भइल बड़ा कमाए वाला कमासु तो भइल बड़ा जन कमासु तो भइल बड़ा तने मालूम नहीं कितना कमासु तो भइल बड़ा मुआ देब न अब लेबर कार्ड में खटैया हमरा के हैं मुआ ना देब तहर के आदमी बना देब आदमी जन तो जगर सरे तार माई बाप बेटवा का कहलियो अब टोकरा चल न होनी अब लगा तनी बेट जंगर चोरा चल लगा दे तनी हां तो गड़िया चल टगारी ओज धइल बा मुखिया के द्वार पे त मुखिया जी फरसा ना दे दी हां तार का कुल का के दे दी हां तार का देख भोजरिया बना के दे दे ठूसे खाती ना जानला मुखिया प्रधान कुल देव तो कोई दिन का रोते कल के बेटा टूट गइल बा हो लगा ल अपन फरसा में बेटा बा का द कवरो दे दी हन हमार त फरसा हमार तगाड़ी कुल ओइजे बा ठीक ना आदमी लेखा कहतन सुधर जा दोगला सुधर जो बार कार्ड में काम करी हमरा के काम कर 600 के रोज मिला त कहां के कम बा 1200 रुपया रोज ढेर काम करबा बहराव में जाके 1200 ले बेसी करबा हैं चलो एकदम जंगल चोटा हो खल जाता आज भर रहे दे आज भर बेटो गोड़ दोगला चल बेटा बा गोड़ के हम काल अरे चोरा चल